आज रहे शकील मामा के घरे छोटा सा पार्टी, वो भी शकील मामा के तरफ से। वही छोटा सा पार्टी में इनवाइट भरा है पटेल जी के। तो सबसे पहले पटेल जी के आते हमनी के चल देवे निसन गाँव। बारिश में थोड़ा बहुत भीज कर रहल तो हमनी के सोचा निसन गाय ना बारिश में नहा लिया। मौसम ऐसा बनल बाटे कि लागत बाटे कि अभी बारिश आ जाए। बारिश आवे के नामे न लेत रहल, कैसे कुछ पराचित लोग हमनियों के संगे रहल, जैसे अनिले के ले लो। 1 से 1.5 घंटा घूमला के बाद में जब बारिश ना आल तो घरे निकलते रहनी सन, तब तक रास्ता में कुछ लोग रोक ले। लोग के रोके के मकसद ई रहल कि लोग पटेल जी के संगे फोटो खिंचावे के चाहत रहल। शाम तो होइए गल, रात ना हो जाए, ऐसे हमनी के जल्दी से निकल गनी शकील मामा के घरे। शकील मामा के घरे आते फटाफट खाना के व्यवस्था चालू हो गई। शकील मामा के घरे आते आंधी के कारण लाइट तो कट गल, लेकिन मीट पुलाव काफी अच्छा बनल। बाकी मीट पुलाव खइला के बाद में हमनियों के निकल जानी सन घर। मिलता है नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय। अगर वीडियो पसंद पड़त हो तो लाइक कमेंट कर देम लो।